भगवते वासुदेवाय श्रीविष्णुसहस्रनामस्तोत्रम् शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्योद्धृतवक्त्राद्या पारिषद्या परशदं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रमगल्मषं पराशरात्मजं वन्दे शुगतादं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनाद् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरश्चान्दनवं पुनरेवाभ्यभाषत श्रीयुधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्दकं कमर्चन्त प्राप्नुयुर्मानवा शुभं को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मदः किं च वन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात् श्रीभीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः तमेव चार्चयन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यं च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्वदुःखादिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्बोधं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिगतमो मदः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं स्तवैरर्चेत् नरः सदा परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणम् पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं दैवतानां च भूतानां यो व्ययः यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णुर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापकम् यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोनुष्टुप् तदा देवो भगवान् देवकीसुतः अमृतांशुद्बभू बीजं शक्तिर्देवकीनन्दनः त्रिसामाहृदयं तस्य शान्त्यर्थे विनियुज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्रीविष्णुर्दिव्यसहस्रनामस्तोत्रमहामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप् श्रीमहाविष्णुः परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशुद्भवो भानुरिति बीजं देवकीनन्दन सृष्टेति शक्तिः उद्भवक्षोभणो देव इति परमो मन्त्रः शङ्खबृन्नन्दगी चक्रीति कीलकं शाङ्गधन्वा गदाधर इत्यस्त्रं रथाङ्गपाणिरक्षोभ्य इति नेत्रं त्रिसामासामगसामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋतुसुदर्शनकाल इति दिग्बन्धः श्रीविश्वरूप इति ध्यानं श्रीमहाविष्णुप्रीत्यर्थे समस्तपापक्षयार्थे सहस्रनामजपे विनियोगः ध्यानम् क्षीरोदन्वत्प्रदेशेषु चिमणिविलसत्सैकते मौक्तिकानां मालाक्लुप्ताष्टानस्तस्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरि विरजितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्देन पुनीयादरिनलिनगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादौ यस्य नाभिर्वेदसुलनीलचन्द्रसूर्यौ च नेत्रे कर्णाभाषा शिरौ दौर्मुखमभिदग्नौ यस्य वास्तेमब्धिः अन्तस्तं यस्य विश्वं सुरनरगर गोभोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनभूषं विष्णुमीशं नमामि ॐ नमो भगवते वासुदेवाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सखारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमद्भुतश्याममायदाक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्गितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ विश्वस्मै नमः ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः
भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंह बभूव श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थानोर्भूता निर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टस्तविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोहिताक्षप्रदर्दनः प्रभुदस्तिकगुप्ताम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञकृतरात्मवान् सुरेश शरणं शर्मा विश्वरेजा प्रजाभवः अहः संवत्सरो व्याल प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वाधिरच्युतः वृषागपिरमीयात्मा सर्वयोगविनुसृतः वसुर्वसुमना सत्यः समात्मा संविदः समः अमोघपुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिषुजिश्रवाः अमृतः शाश्वतस्तानोर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्भानु विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदं व्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षसुराध्यक्षो धर्माध्यक्षकृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दंष्ट्रचतुर्भुजः व्राजश्नुर्भोजनं भोक्ता सखिष्णुर्जगदाद्यजः अनखो विजयो जयदा विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशुरमोघ शुचिरूर्जितः अधीन्द्रसङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अधीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महादितिः अनिर्देश बभू श्रीमान् अमेयात्मा महाधृतिः महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सदाङ्गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचरितमनौ हंस सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः पद्मनाभ प्रजापतिः अमृत्युधर सर्वदृक्सिंह सन्दाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शनः शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरु तमो धाम सत्य सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाजस्परिदुदारधीः अग्रणीर्ग्रामणी श्रीमान् न्यायो नेदा समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृतात्मा संवृतः सम्भ्रमर्दनः अगः संवर्तगो वह्निरनिरोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतः साधु जघ्नुर्नारायणो नरका असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृच्छुजिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषाही वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानस्य विविक्त श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वक्मि महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपा शिभिविष्टप्रकाशनः ओजस्तेजो दुदितर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रचन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्बभू भानु शशबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगदस्सेतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यपवन्नाद पवन पावनो नलः कामका कामकृत्कान्त काम कामप्रदप्रभुः युगाधिकृत युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्दजित् इष्टो विशिष्ट शिष्टेष्टा शुकण्ठी नवुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युत प्रदित प्राण प्राणदो वासवानुजः अभानिन्द्रदिष्टानम् अप्रमेत्तप्रतिष्ठितः स्कन्द स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तार शूरशौर्यर्जनेश्वरः अनुकूल सदावर्त पत्नी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो अरविन्दाक्ष पद्मगर्भशरीरभृत् महर्दिरुद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अधुलशर्भो भीमस्समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः वीक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सखः महीधरो महाभागो वेगवानमिदाशनः उद्भवक्षोभणो देव श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुह व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परर्ति परमस्पष्ट तुष्ट पुष्ट सुभेक्षणः रामो विरामो विरदो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठपुरुष प्राण प्राणद प्रणव पृथुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्यो वायुरधोक्षजः हृदः सुदर्शन काल परमेष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावनस्तानो प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो
महाधनः अनिर्विण्णस्तविष्टो भूर्धर्मयुगो महामगः नक्षत्रनेमिर्नक्षत्रक्षमक्षामसमीहनः यज्ञ इज्यो महे जज्जक्रतुः सत्रं सदाङ्गदिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुहृदसुमुखः सूक्ष्मसुगो सुगतः सुकृत् मनोहरो जिदक्रोधो वीरबाहुर्विदानः स्वाभिनस्वविशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सरो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मकुद्धर्मकुद्धर्मी सदसक्षरमक्षरम् अविज्ञादा सहस्रांशुर्विदा कृतलक्षणः गभस्तिनेमि सत्त्वस्था सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गुप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतबुद्भोक्ता कबीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपोमृतभः सोम पुरुजित्पुरिसत्तमः विनयोजय सत्यसन्धो दाशाः सत्त्वदाम्पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मिदविक्रमः अम्बोनिन्द्रनन्दात्मा महोन्दिशयोन्दकः अजो महार्घ स्वभाव्यो जिदा मित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मात्रविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिवधृतशान्त्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदीं गुह्यो गभीरो गगनो गुप्तचक्रगदाधरः वेदास्वाङ्को जिदकृष्णो द्रः सङ्कर्षणच्युतः वरुणो वारुणो वृक्षपुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वा खण्डपरिशुदारुणो दविनपदः ध्रुवस्फृट् सर्वदृग्व्यासो वाजस्परिदयो निजः त्रसामासामगस्साम निर्वाणं भेषगं भिषगं सन्न्यासकृत्यमशान्तो निष्ठा शान्तिपरायणं शुभाङ्गशान्तिदस्रष्टा कुमुदकुबलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ते निवृतात्मा संक्षेप्तक्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवासा श्रीपति श्रीमदाम्बरः श्रीध श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेया श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्गशदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कृतिच्छिन्न संशयः उदीर्न सर्वदक्ष क्षूरनीश शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर् विशोगशोगनाशनः अर्चिष्मानर्चितकुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रधृत प्रत्युक्योमिदविक्रमः कालनेमिनिः वीरशौरी शूरजनीश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवक्केशिका हरिः कामदेवः कामबालः कामी कान्तकृतागमः अनिर्देश बभू विष्णु वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्म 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 विवर्तनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्म महातेजो महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाकविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोदाहरणप्रियः पूर्णपूरैदा पुण्यपुण्यकीर्तिनिरामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेदा वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना कविः सद्गति सकृति सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेनो यदु श्रेष्ठ सन्निवासस्यामुनः भूधा वासो वासुदेवः सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो धृतो दुर्धरो दपराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तशतमूर्तिशदाननः ego naiga savaka किं यत्तत् पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गचङ्गदाङ्गदी वीरकाविशमशून्यो कृताचील चलञ्जलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामितलोकतृत् सुमेधामेधजो धन्य सत्यमेधाधराधरः तेजो वृषो दुदिधरः सर्वशस्त्रं प्रदाम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यङ्गो नैगशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिर्चतुर्बाहु चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेदविधेदपाद समावर्तो निवृतात्मा दुर्जयो दुर्दिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभाङ्गो लोकसारङ्ग सुदन्तुस्तन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभ सुलोचनः अर्को वाज सनशृंगी जयन्त सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ सर्वभागीश्वरेश्वरः महाह्रदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुद कुन्दर कुन्द पर्जन्य पावनो निलः अमृताशो मृतवपु सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभ सुहृद सिद्ध शत्रुजिच्चत्रुतापनः नैग्रो दोरुम्बरश्वत्त चाणो नान्द्रनिषूदनः सहस्राक्षी सप्तजिह्वा सप्तैदा सप्तवाहनः अमूर्तिरणको चिन्त्यो भयकृद्भयनाशनः अनुर्बृहस्कजस्थूलो गुणभिन्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृत्कथितो योगी योगीश सर्वकापदः आश्रमश्रवणक्षाम सुवर्णो वायुवाहनः
धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दयमिदागमः अपराजितः सर्वसखो नियन्दा नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्य सत्य धर्मपरायणः अभिप्राय प्रियार्कोर्क प्रिय कृत्प्रीतिवर्धनः विकासगतिज्योति सुरजित् विभुः रविर्विरोचनः सूर्य सविता रविरोचनः अनन्दोकुत बुद्भोक्ता सुगतो नैकजो कृजः अनिर्विण्णः सदामर्षि लोगाधिष्ठानमद्भुतः सनातनतमः कपिलः कपिरप्ययः स्वस्ति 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 बुत् स्वस्ति दक्षिणः अरौद्रकुण्डली चक्री विक्रमूर्जितशासनः शब्दादिगा शब्दसगा शिशिर शर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणक्षमिणाम्बरः विद्वत्तम बीदभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिका पुण्यो स्वप्ननाशनः वीरकारक्षण सन्दो जीवन पर्यवस्थितः अनन्तरूपो नन्तश्रीजितवन्योर्भयापकः चतुरश्लोकबीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भुर्भुवो लक्ष्मी सुविरारुचिराङ्गदः जन्नो जन जन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दादा पुष्पः सप्रजाग्रः ऊर्ध्वगः सप्तदाचार प्राणदप्रणवप्रणः प्रमाणं प्राणनिलय प्राणवृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेगात्मा जन्म मृत्युजरादिगः भुर्भुवस्सस्तरस्तारः प्रपितामहः यज्ञ परित्यज्ञो यज्ञाङ्गो यज्ञवाकनः यज्ञप्रत्यज्ञकृतज्ञी यज्ञभुक्यज्ञसाधनः यज्ञान्तकृत्यज्ञगुह्य अन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैकानः समगायनः देवगी नन्दन स्रष्टा क्षितीश पावनाशनः शङ्खबृन्नन्दगी चक्री शाङ्गधन्वागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रकरणायुधः सर्वप्रकरणायुध ओं नमः इति वनमाली गदीशांगी शंगी चक्री चनंदगी श्रीमन्नारायणो विष्णु वासुदेव अपरीक्षितो वनमाली गदीशांगी शंगी चक्री चनंदगी श्रीमन्नारायणो विष्णु वासुदेव अपरीक्षितो वनमाली गदीशांगी शंगी चक्री चनंदगी श्रीमन्नारायणो विष्णु वासुदेव अपरीक्षितो श्री वासुदेव अपरीक्षितो ओं नमः इदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्ना सहस्रं दिव्यनामशेषेण प्रकीर्तितं य इदं शृणुया नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् न शुभं प्राप्नुयात् किञ्चित् सौमुत्रे खचमानवः वेदान्तको ब्राह्मणस्य क्षत्रियो विजयी भवेत् वैश्योधन समृद्धस्य क्षुत्रसुखममाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजार्थी चाप्नुयात् प्रजाः भक्तिमान्य सदोताय शुचिगत्कदमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यश प्राप्नोति विबलं यादि प्राधान्यमेव च अजलां श्रेय प्राप्नोति श्रेय प्राप्नोतनुत्तमं न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवद्यरोगो दिदिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्थो मुच्यते रोगात् बन्धो मुच्येत बन्धनात् भयं मुच्येत भीतस्तु मुच्येदापन आपदः दुर्गानत्यदरत्याशु पुरुष पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेव परायणः सर्वभाव विशुद्धात्मा यादि ब्रह्म सनातनं न वासुदेव भक्तानाम शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्युञ्जराव्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवमदीयाना श्रद्धा भक्तिसमन्वितः युज्येतात्मसुभक्षान्ति श्रीधृति स्मृतिकूर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौसचन्द्रार्क नक्षत्रं कं दिशो दुर्महोदधिः वासुदेवस्य वीर्येण विदृतानि महात्मनः ससुरासुर गन्धर्वं सायक्षौरगराक्षसं जगद्वशे वर्तते तं कृष्णस्य चराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्त्वं तेजोबलं धृतिः वासुदेवात्मनज्ञः क्षेत्रं क्षेत्रण एव च सर्वागमनामाचारप्रथमं परिकल्पते आचार प्रभो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयपीदरो देवा महाभूतानि दातवः जङ्गमा जङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानं तदा सांख्यं विद्या शिल्पादिकर्मज वेदाशास्त्राणि विज्ञानमेधस्तर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथक् भूतानिनेकशः त्रिलोक्यान् व्यापभूतात्मा भुक्ते विश्वभुगव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुव्यासेन कीर्तितं फडेते इच्छत्पुरुषश्रेयः प्राप्तुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगदप्रभुमव्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं नदे यान्ति पराभवं नदे यान्ति पराभव ओं नमः इति श्री अर्जुनोवाच पद्मपत्र विशालाक्ष पद्मनाभसुरोत्तमा भक्तानामनुरुक्तानां त्रादा भवजनार्दना श्री भगवानुवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन स्तुदेव न संशयः सुदेव न संशयो न मेदि श्री व्यासोवाच वासनाद् वासुदेवस्य वासिदं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोस्तुते श्री वासुदेव नमोस्तुतौ नमः इति श्री पार्वतीवाच केनोपायेन लघुना विष्णो नाम सहस्रकं पठ्यतेर्पण्डिताय नित्यं स्तोतुमिच्छाम्यहं प्रभो श्री ईश्वरोवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वरानन ओं नमः इति श्री ब्रह्मोवाच नमोस्तनन्दाय सहस्रमूर्ते सहस्रपादाक्षिशिरोर्भागवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटिगदार्णे नमः सहस्रकोटिगदार्णे नमो नमः इति श्री सञ्जय उवाच यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा निधिर्मधिर्मम श्री भगवानुवाच
अनन्या चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे। आर्ताविशन्नाशिद्रातभीता घोरेषु च व्याधिषु वर्तमानाः सत्कृत्य नारायण शब्दमात्रं विमुक्तदुःखा सुखिनो भवन्तु। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। ॐ नमो भगवते वासुदेवाय। थैंक यू।